लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। धमतरी के बाद अब बात करबो कोरबा जिला के। कोरबा जिला के अंतर्गत बांकी मोंगरा के ऑफिसर कॉलोनी ले लेके ठाकुर चाल तक के सड़क म बहुत ज्यादा धुर्रा फतका अउ गड्ढा हे। पानी के निकासी बर नाली के घलो व्यवस्था नइ हे, जेकर कारण आए दिन इहां के लोगन अउ व्यवसायी मन ला परेशानी के सामना करे ला पड़थे। आज तक ए तरफ कोनो ध्यान नइ देहे गए हे, जेला देखत हुए बांकी मोंगरा के लगभग 150 व्यापारी मन अपन सील साइन लगा के कलेक्टर ला ज्ञापन सौंपिन। संगे संग एसईसीएल जीएम, महापौर, विधायक, सांसद घलो ला आवेदन दिन। हमन आज बांकी मोगरा के व्यापारी मन ह सब कलेक्टर महोदय ला गए रहे और वहाँ पर दिए थे, जो सभी बाकी के व्यापारी मन सब सील और साइन करके दे हे टोटल। इसमें सभी व्यापारी मन ह साइन कर करके दे हे। आज कलेक्टर महोदय ला हमन ज्ञापन दे हन, उन्होंने आश्वस्त करिस हे कि काम हो जाए। हमन बांकी मोंगरा के सड़क बहुत ज़्यादा खराब हो गए हे, बस ओकर सुधार के लिए कलेक्टर मैडम ला आवेदन देहे आए रहेन और व्यापारी संघ सब साथ में मिल के आए हन, ताकि हमर सड़क और नाली के समस्या समाधान हो सके। ये सड़क हर नहीं है, गड्ढा बन गए, गड्ढा, बड़े बड़े गड्ढा। और इतना धूल डस्ट उड़थे कि मोला ब्रोंकाइटिस हो गए है और डॉक्टर ह धूल से मना करे है। यही हाल रहिस तो मैं ज़्यादा दिन के मेहमान नहीं हूँ। यही हाल सब दुकानदार मन के है। 2002 के बाद से यहाँ कोई सड़क नहीं बने है। नगर निगम हर 4 आना यहाँ खर्चा नहीं करे है। जो 2002 में श्याम महाराज जो बनाए रहिस, ओकर बाद से कोई काम नहीं होए है। यहाँ बिजली, सड़क, पानी के जवाबदारी नगर निगम के है, लेकिन नगर निगम के यहाँ 5 पैसा के काम नहीं होए है। जल्दी से जल्दी यहाँ काम, सड़क बनना चाहिए, नहीं तो हमन खूब आंदोलन करबो। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।